अरे हाँ त का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा देले बाजा हमरे नाम है वीआईपी राजा। अरे हाँ भाई लोग, भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ये लास्ट भोजपुरी सॉन्ग रिलीज होके जा रहा बा। अरे जौन गाना के टाइटल बा दीदिया के देवरा। अरे ये वाला गाना कब तक लगा था, कौना चैनल पर था, कौ तरीके रिलीज करल जाता, पूरा फुल जानकारी मिले तो लोग के ये वाला वीडियो में। तो लोग ये वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जा लेंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी, अरे भाई लोग आज से 20 दिन पहले एगो हनी सिंह के गाना आयल रखा। अरे भाई लोग ई वाला गाना, और भाई लोग ई वाला गाना में भोजपुरी लैंग्वेज यूज करल गए रखा। अरे भाई लोग ये वाला गाना में तो लोग जाके जब सुनवा लेकिन चाहे सुन लेकिन भोजपुरी लैंग्वेज यूज करल गए रखा। और भाई लोग ये वाला गाना के आज 20 दिन हो गए बा रिलीज भइल, और 20 दिन में अरे बोले 20 दिन से एक नंबर पर ट्रेंड करता गाना। बाकी ये वाला गाना पे व्यूज के बात करल जाता भाई लोग, ये वाला गाना पे व्यूज 98 मिलियन चल गल बा। अरे बोले 20 दिन में 98 मिलियन चल गल बा। बाकी गाना रिलीज भर लगा टी सीरीज पर। लेकिन भाई लोग ये जब गाना रिलीज भल तो मतलब भोजपुरी के कुछ कलाकार ये वाला गाना के लेके और बहुत ही ज़्यादा मतलब एथी करत रहलन कि हाँ ये वाला गाना अश्लील बा, हई बा, हऊ बा, और रागिनी विश्वकर्मा के भी टारगेट करत रहलन और उनको के भी बोलत रहलन। अरे भाई रागिनी विश्वकर्मा काहे बोलत रहलन, काहे कि रागिनी विश्वकर्मा एक मतलब ढोलक पर पहले गाना गावत रही, लेकिन केहू वीडियो बना बना के डाल के उनकरा के वायरल कर देलक और वायरल हो गई। और वायरल भइला के बाद भी भोजपुरी इंडस्ट्री में उनकरा के मौका ना मिलल। अरे भाई केहू भी उनकरा के मौका ना दिलक कि हाँ हमरा साथ तू गाना गाव, डुबिट कर, सबके मिलक, फोटो खिंचवलक और यहीं बैठा दिलक। केहू भी मौका ना दिलक कि हाँ तू गाओ तारू तो एगो हमरो साथे गाना गाओ, और केहू भी सपोर्ट ना कैलक। अरे भाई तो मतलब हनी सिंह, अरे भाई हनी सिंह देख के और हनी सिंह मौका दिलन रागिनी विश्वकर्मा के और गाना गवैलन। और भाई रात रात मतलब जब गाना आयल तबे से वो बहुत ही ज़्यादा वायरल हो गल बड़ी, पहले से भी ज़्यादा वायरल हो गल बड़ी, और गाना बहुत ही मस्त तरीका से, बहुत ही अच्छा तरीका से गईली। लेकिन भाई लोग खेसारी लाल यादव के भी गाना चलेला, लेकिन उतना ना चलेला जितना मतलब ई चलता गाना। और भाई लोग अब हमारा लागत है कि यहाँ भोजपुरी के भी लोग इनकरा के मौका दी गावे के। लेकिन भाई लोग अगर तो लोग जाके यूट्यूब पर सर्च करता दीदिया के देवरा तो बहुत सारा ऐसा गाना आवता, और खेसारी लाल यादव के भी फोटो लगा लगा कितना आदमी गाना बनावता। लेकिन भाई लोग हम तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव ये वाला गाना पे मतलब ऐसा गाना ना लियन, काहे कि ये वाला हिंदी में बा और हिंदी गाना और जंग भी चढ़ गल बा। तो ये पर हमारा नहीं लागत कि खेसारी लाल यादव गाना लियन। और तो लोग साफ साफ बता दी कि हाँ तो लोग मत पढ़ लें केहू के गाना पर मतलब सुना लेकिन अच्छा मत सुना लेकिन। लेकिन भाई लोग खेसारी लाल यादव को तो लोग साफ साफ बता देता नहीं कि हाँ गाना ना भाई। बाकी भाई लोग तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा, अच्छा लगा तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें।